एबे हो शुण महीपति जे वंशे जाहार संतति जे कूले जेबा अधिपति शुणन्ते पाप विनाशन्ति खट्पांगु दीर्घबाही नाम पुत्र होइला गुणधाम रघु ताहार तहु जात सकल गुणे सुविख्यात अज ताहार बीर्जे जात तार कुमार दशरथ से दशरथ घरे हरि जन्मिले नर देह धरी चतुर्धा रूपे देव कार्ये जन्मिले दशरथ बीजे राम लक्ष्मण शत्रुघ्न भरत तुले चारि जन से राम चरित तु सुखे शुणी छोरु सिंकर मुखे पिता वचने राज्य छाड़ी पद्मचरणी भूमि माड़ी लक्ष्मण सीतार समेते जे दुखे बंचिले बनस्ते सुग्रीव तुले मित्र करी विरूप कले से असुरी ता शुणी रावण आइला बनरु सीता हरि नेला प्रिया विच्छेद होई अंध समुद्रे कले सेतु बंध प्रथमे विश्वामित्र संगे यज्ञ रखिले अनुरागे मारीच आदि निशाचरे रात्रे मिलिले यज्ञ घरे लक्ष्मण तुले ता संहारी मुनिंक यज्ञ रक्षा करी से पुणी सीता स्वयंवरे मिलिले विदेह नगरे भांगिले ईश्वर को दंड बालके जेन्हे इक्षुदंड अशेष राजा गण जीणी सीतांकु स्वयंवरु आणी अयोध्या नगरे आसन्ते परशुराम बन पथे बोलई श्रीरामंकु चाहि धनु भांगिलु बळे तोहि मो धनु बेनी करे बाह नहिले सीता मोते दिय हेमंत तार वाक्य घोरे ता धनु धरिबा म करे तक्षणे भृगुपति बोले जंघे बसाई गुण देले रामर देखी घोर तम पादे न मिले परशुराम सीता को आनी निज पुरे प्रवेश होइले सत्वरे पिता जे पत्नी बस होई जहा बोइला कइकेई मोर तो नय राजा हेऊ तो सुत राम बने जाऊ से राम पितार वचने तक्षणे चलिले विपिने बने बुलन्ती बेनी भाई जनक सुता संगे लाई रावण भग्नी शूर्पणखा माया रे बळे देला देखा लक्ष्मण रघुनाथ बोले ताना श्रवण छेदिले ता छळे रात्रि चर गण उभारी कले घोर रण खर दूषण जे त्रिशिर युद्धे मिलिले महावीर शूर्पणखार बंधु गणे जेते मिलिले घोर रणे तांकु छेदिले तीक्ष्ण सरे अशेष जन उपकारे 14,000 जे बळ छेदिले दशरथ बाळ बरसा ऋतु आगमने
ପଶିଲେ ରାମ ଘୋର ବନେ ତିନ୍ତୁଳି ବୃକ୍ଷ ତଳେ ରହି ପଲ୍ଲବେ କୁଟୀର ଭିଆଇ ସୀତାର ରୂପ ଗୁଣ କଥା ଶୁଣି ରାବଣ ମନେ ବ୍ୟଥା ଚିତ୍ତ ପୀଡ଼ିତ କାମ ସରେ ରାକ୍ଷସ ପଶେ ଅନ୍ତପୁରେ ମାରିଚ ରାବଣ ଆଦେଶେ ମିଳିଲା ରଘୁନାଥ ପାଶେ ଅଦ୍ଭୁତ ବିଧାତାର ଯୋଗ ବନେ ମିଳିଲା ମାୟା ମୃଗ ବନେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମୃଗ ଦେଖି ରାମଙ୍କୁ ବୋଲେ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଭୋନାଥ ମୋର କ୍ରୀଡ଼ା ଅର୍ଥେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମୃଗ ଦିଅ ମୋତେ ସେ ରାମ ନାରୀ ବସ ହୋଇ ଧନୁ ନାରାଜ କରି ନେଇ ଧାଇଲେ ମୃଗ ବଧ ଅର୍ଥେ ସେ ପଶେ ଗହନ ବନସ୍ତେ ତାହାକୁ ମାରିବାର କାଳେ ଶବଦ କଲା ସେ ବିକଳେ ରଖହି ଲକ୍ଷ୍ମଣ ଶୁଭିଲା ଜାନକୀ ଲକ୍ଷ୍ମଣେ କହିଲା ଲକ୍ଷ୍ମଣ ଯାଅ ବେଗ ହୋଇ ସ୍ୱାମୀଙ୍କି ବିପତ୍ତି ପଡ଼ଇ ତକ୍ଷଣେ ଧନୁ ଧରି ହସ୍ତେ ଗଲେ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ପଥେ ରାବଣ ମିଳି ବୃକ୍ଷ ତଳେ ସୀତାଙ୍କୁ ନେଲା ଅନ୍ତରାଳେ ସୀତା ବିଚ୍ଛେଦେ ଦୁଃଖ ମନେ ତହୁଁ ଚଳିଲେ ଅନ୍ୟ ବନେ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗତ ଦୋଷ ବାଦେ ଅବଶ୍ୟ ପଡ଼ଇ ପ୍ରମାଦେ ତକ୍ଷଣେ ମନ୍ତ କହିଲେ ଜଟାୟୁଷକୁ ଦଗ୍ଧ କଲେ